नाज़िन वारे में हथियार बंदन रोड ब्लॉक करे ईंदड़ वींदड़ दुकानदारन का फुलट कई पीछो करते फायरिंग करे SHO ऐं ASI खे ज़ख्मी करे फरार थी विया। तफ़सील रिवा अहमद अली चांडियो। जी अहमद अली। जी वारा थाणो रोड सां सिटी होटल भरिसां 3 मोटरसाइकिलनि ते 9 ॼणा मोटरसाइकिल सवार नामालूम हथियारबंद हथियारनि जे ज़ोर ते रोड ब्लॉक करे जेस केस जे दुकानदार यूनुस छुटो आसम मंगणेचो विजय कुमार ऐं ॿियनि केतिरनि ई दुकानदारनि खां लखे रुपया फुर करे फरार थियण लॻा त पुलिस जाइ वारदात ते पहुती जॾहिं त फौरन जी पुलिस मथां सिधी फायरिंग SHO ASI गोलियूं लॻण सबबि सख़्त ज़ख़्मी थी पिया जिन खे वारा अस्पताल नियो वियो जॾहिं त उनखे तिबी इमदाद ॾिनो पियो वञे ऐं जॾहिं त फोरू फरार थी विया ऐं वारा फाज़िलराव चौक ते शहर धरणो जारी आहे। जी अहमद अमा जी महिरबानी।